औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? ठीकु आहियो? उमेद त तव्हां सभु खैरियत सां हूंदा। मेहरान अकेडमी में तव्हां लाइ अॼु एरर डिटेक्शन वारी वीडियो खणी आया आहियां त एरर डिटेक्शन कीअं कजे। कुझु जुमिला ॾिनल आहिनि, उन में एरर सर्च करणा आहिनि असांखे, त उन में कहिड़ा कहिड़ा एरर्स आहिनि। जीअं त दोस्तों IBA जी 5 खां 15 स्केल जी टेस्ट में एरर डिटेक्शन वारो क्वेश्चन लाज़मी ईंदो। उन जा 4 या 5 जुमिला एरर डिटेक्शन मां लाज़मी ईंदा। जेकॾहिं हिन वीडियो खे तव्हां गौर सां ॾिसंदा, एंड ताईं ॾिसंदा, त थी सघे थो हिन मां कुझु जुमिला अची वञनि, हिकिड़ो या 2 जुमिला में बि अची वञनि जेके तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद साबित थियनि। इन करे हिन वीडियो खे एंड ताईं ॾिसिजो। ऐं जिन दोस्तनि अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब न कयो आहे, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करियो, मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजे ॿियनि दोस्तनि ताईं पहुचायो ऐं बेल आइकॉन ते ज़रूरु क्लिक कयो, छाकाणि त जेका बि नई वीडियो अचे सभ खां अवल तव्हां ताईं आराम सां पहुची सघे। ऐं मुंहिंजी वीडियोज़ खे पंहिंजे दोस्तनि ताईं पुॼायो त जीअं उहे बि वधि खां वधि हिन मां फ़ाइदो हासिलु करे सघनि। अचो त पाण एरर डिटेक्शन जे बारे में सिखूं, पर सभ खां पहिरीं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। अच्छा, हिते कुझु जुमिला मूं लिखिया आहिनि एरर डिटेक्शन जे हवाले सां। पहिरीं जुमिलो आहे sometimes students fail score well on examinations because they are very nervous। ठीकु आहे। अच्छा दोस्तों, हाँ सभ खां पहिरीं एरर डिटेक्शन एरर ॻोल्हण लाइ असांखे सभ खां पहिरीं जुमिले खे चङे नमूने सां रीड करिणो आहे। एरर डिटेक्शन में मूं जेका पहिरीं बि वीडियो ठाही त उन में मूं तव्हांखे ॿुधायो त एरर डिटेक्शन में घणो करे मिस्टेक या त किथे प्रीपोजिशन में हूंदी, या त किथे सब्जेक्ट में हूंदी, या त किथे वर्ब में हूंदी। घणो करे हिन में सब्जेक्ट ऐं वर्ब एग्रीमेंट असांखे ॾिसणो आहे, उन हिसाब सां असांखे उहे मिस्टेकूं कढणियूं आहिनि। त पहिरीं त जुमिले खे चङे नमूने पढ़ी वञूं। समटाइम्स, जी सर हिते हमेशह समटाइम्स ई लॻंदो, कॾहिं बि सम टाइम कोन लॻंदो। जेकॾहिं हिते सम टाइम लॻियलु हुजे हा त असांजी मिस्टेक इहा हुजे हा त हिते सम टाइम माना असांजो जेको सही जवाबु हुजे हा उहो ए हुजे हा, त असांखे हिन में मिस्टेक ॾिसण में आई आहे, इहो एरर आहे जुमिले जो। ठीकु आहे। त हिते सम टाइम्स लॻो पियो आहे, हिते हमेशह सम टाइम्स ई लॻंदो आहे। सम टाइम कॾहिं कोन लॻंदो, सम टाइम्स घणो करे अक्सर करे सम टाइम्स ई लॻंदो आहे। ठीकु आहे न। जेकॾहिं सम टाइम किथे ॾिसण में अचे त तव्हां सम्झी वञो त उहा एरर आहे, उन जो जवाबु उहो ई थींदो। तव्हां अखियूं पूरे उन ते टिक हणी छॾियो। समटाइम्स लॻो पियो आहे, इहा क्लियर आहे। स्टूडेंट्स फेल टू स्कोर वेल। हाणे ॾिसो हिते जुमिलो जेको स्टूडेंट्स फेल, हिते वर्ब बि फर्स्ट फॉर्म लॻी पई आहे फेल। ठीकु आहे। टू स्कोर वेल हिते बि वर्ब बि फर्स्ट फॉर्म आहे। त जुमिले मां ज़ाहिर थिए पियो त हीउ इनडेफिनेट जुमिलो आहे। त टू स्कोर वेल हिते वर्ब बि फर्स्ट फॉर्म लॻी पई आहे। इट मीन्स इहा बि मिस्टेक कोन्हे। ऑन एग्ज़ामिनेशन छा आहे? ऑन एग्ज़ामिनेशन्स। हाणे हिते ॾिसो दोस्तों, एग्ज़ामिनेशन्स सां हमेशह जेको प्रीपोजिशन इस्तेमालु थींदो उहो कॾहिं बि ऑन इस्तेमालु कोन थींदो। ऑन जो मक़सदु हूंदो आहे कंहिं सरफेस ते कंहिं शइ जे मथां का शइ रखियलु हुजे, कंहिं सरफेस जे मथां का शइ रखियलु हुजे, तॾहिं असां ऑन जो इस्तेमालु कंदासीं। ऐं एग्ज़ामिनेशन ते कॾहिं बि कोन लॻंदो। ऑन जो मक़सदु आहे, ऑन जी माना आहे ते, त एग्ज़ामिनेशन ते इहो कोन लॻंदो। हिते हमेशह इन लॻंदो। छा लॻंदो? इन लॻंदो। त एग्ज़ामिनेशन इन लॻंदो, ऑन कोन लॻंदो। इहा असांजी ग़लती आहे। त असांजो जेको करेक्ट जवाबु, जेका असां ग़लती ॻोल्ही आहे, उहो ऑप्शन आहे सी। इन में ई असांजी ग़लती आहे, छो जो हिन में ऑन एग्ज़ामिनेशन कोन लॻंदो, इन एग्ज़ामिनेशन लॻंदो। बाक़ी ॿियो सॼो जुमिलो सही आहे। क्लियर। फस्ट जुमिलो तव्हांखे सम्झ में आयो। जेकॾहिं हिन में का बि शइ सम्झ में न आई हुजे त वरी जेको आहे मूंखे कमेंट्स करे सघो था। ओके, अॻिते था हलूं। अच्छा, अॻिते हमेशह इहा ॻाल्हि यादि कजो त एरर डिटेक्शन में कॾहिं बि जेको आहे तकड़ करे बसि ईअं ई एरर न आहे कढणी। असांखे जुमिले खे चङे नमूने रीड करिणो आहे। ठीकु आहे। पोस्ट नंबर ॿियो आहे द कॉमन गोल्ड फिश। हिकिड़ी गोल्ड फिश आहे। ठीकु आहे। द कॉमन गोल्ड फिश माना उन गोल्ड फिश जे बारे में ॿुधाए पियो। मे लिव एज़ लॉन्ग 25 ईयर्स। हिकिड़ी कॉमन गोल्ड फिश आहे जेका तक़रीबन 25 ईयर्स ताईं जेको आहे ज़िंदा रही सघे थी। 25 सालनि ताईं ज़िंदा रही सघे थी। अचो त हिन में एरर ॻोल्हियूं, ग़लती ॻोल्हियूं। द कॉमन गोल्ड फिश
साईं त नालो आहे त कॉमन गोल्ड फिश त इहा असांजी ग़लती कोन्हे। में लिव रही सघे थी, ज़िंदा रही सघे थी, ठीकु आहे। त जॾहिं बि ज़िंदा रहण जी ॻाल्हि हुजे या कंहिंखे जीआरणु हुजे या कंहिंखे दुआ वग़ैरह करणी हुजे त उन में लॻंदो आहे, में लिव माना ज़िंदा रहण लाइ लॻंदो आहे। उन खां पोइ सी आहे एज लॉन्ग 25 years। हाणे ॾिसो दोस्तो, हिते एज लॉन्ग लॻो पियो आहे। हमेशह हिकिड़ी ॻाल्हि यादि करे छॾियो त एज जेकॾहिं हिकिड़े दफ़ा लॻल आहे त उनजे पुठियां बि एज लाज़मी लॻंदो। त असांजी जेका ग़लती आहे उहा हिन में आहे। त असांजो जेको सही ऑप्शन थींदो उहो थींदो ही, हिन खे हिते लॻंदो एज लॉन्ग एज, ठीकु आहे। एज लॉन्ग एज, हमेशह एज जेकॾहिं अॻियां इस्तेमालु थिए त उन लफ़्ज़ जे पुठियां बि एज लाज़मी इस्तेमालु करिणो आहे। एज लॉन्ग एज, असांजो जेको सही जवाबु थींदो उहो ई थींदो एज लॉन्ग एज। त असांजो सी ऑप्शन जेको आहे उहो करेक्ट आहे। इहा ग़लती आहे हिन जुमिले में, इहा असां ॻोल्हे सर्च कईसीं। ठीकु आहे, क्लियर। अचो त अॻिते हलूं। अच्छा, क्वेश्चन नंबर 3 हिते मूं लिखियो आहे व्हेन द केमिकल्स इनसाइड अ सेल नॉट लॉन्गर प्रोड्यूस आइंस द सेल स्टॉप्स फंक्शनिंग। जुमिलो पाण सॼो पढ़ियोसीं, वेन द केमिकल्स। हाँ, हिते तो वेन द केमिकल्स में ग़लती आहे न साईं, हिते वेन द केमिकल्स का ग़लती असांखे ॾिसण में कोन पई अचे। इनसाइड अ सेल नॉट लॉन्गर, नॉट लॉन्गर में ग़लती आहे। जी सर, हिते असांखे ग़लती महसूसु थिए पई, ख़बर अथव छो जो हिते असांजी लॻियल आहे कंपेरेटिव डिग्री। ऐं अक्सर करे जॾहिं बि कंपेरेटिव डिग्री माना जंहिंजे आख़िर में ई आर हुजे कंहिं बि लफ़्ज़ जे अॻियां, त उनखे असां कंपेरेटिव डिग्री चवंदासीं। हिते कंपेरेटिव ई आर लॻो पियो आहे, कंपेरेटिव डिग्री आहे। त जॾहिं बि कंपेरेटिव डिग्री हुजे उन घणो करे अक्सर करे उन्हनि सां गॾु नॉट कॾहिं बि कोन लॻंदो, त उन सां घणो करे नो लॻंदो आहे। छा लॻंदो आहे? नो लॻंदो आहे, नॉट कॾहिं बि कोन लॻंदो। कंपेरेटिव डिग्री सां गॾु हमेशह न पर अक्सर करे नो ई लॻंदो आहे। त ही असां मिस्टेक सर्च कईसीं। त असांजो करेक्ट जवाबु जेको हूंदो उहो आहे बी, जंहिंमें हिकिड़ी ग़लती आहे त कंपेरेटिव डिग्री सां गॾु नॉट लॻो पियो आहे, हिते नो लॻंदो। छा लॻंदो? कंपेरेटिव डिग्री माना ई आर, सिंधी सुञाणप आहे जंहिंजे आख़िर में, जंहिं लफ़्ज़ जे आख़िर में ई आर हुजे उहा उन लफ़्ज़ जी कंपेरेटिव डिग्री आहे, ठीकु आहे। उन सां गॾु नॉट कॾहिं बि कोन लॻंदो, उन सां गॾु घणो करे अक्सर करे नो लॻंदो आहे। इहा ॻाल्हि यादि करे छॾियो, हीअ तव्हांजे कम जी शइ आहे, ठीकु आहे। हीअ तव्हांखे एरो डिटेक्शन में कमु अची सघे थी, क्लियर। अच्छा, को बि सुवालु हुजे तव्हां जेको आहे कमेंट्स में मूंखे मोकिले सघो था, या जेको मुंहिंजो पर्सनल नंबर ॾिनल आहे उन ते बि तव्हां राब्तो करे सघो था। अच्छा, उन खां पोइ 4 आहे एवरी वुमेन शुड वोट फॉर द कैंडिडेट ऑफ, एवरी वुमेन शुड वोट फॉर द कैंडिडेट ऑफ देयर चॉइस। हर औरत, ऐं हिते एवरी वुमेन, एवरी लॻो पियो आहे, चए थो एवरी में मिस्टेक आहे। न सर, एवरी में का मिस्टेक कोन्हे, एवरी वुमेन थी सघे थो, ठीकु आहे। शुड वोट, वोट ॾेई सघे थी। अच्छा, एवरी वुमेन शुड वोट फॉर द कैंडिडेट ऑफ दियर चॉइस। हाँ, एवरी में ग़लती आहे न सर, शुड वोट में बि कोन पई ॾिसण में अचे, फॉर में बि कोन पई ॾिसण में अचे, दियर चॉइस। हाँ, हिते ॾिसो वुमेन लॻी पई आहे, औरत लॻी पई आहे, त हिते हमेशह ऑब्जेक्टिव जेको हिनजो हूंदो उहो दियर कोन हूंदो। जेकॾहिं हिते प्लूरल हुजे हा, MEN हुजे हा वुमेन, त पोइ हिते दियर थी सघे थी। पर हिते MA लॻो पियो आहे, हीअ सिंगुलर आहे। छा आहे? हीअ असांजो सिंगुलर आहे, ऐं हिते जेको आहे प्लूरल आहे, हीअ प्लूरल त आहे कोन, त हिते सिंगुलर आहे, त हिते छा लॻंदो? हर लॻंदो। छा लॻंदो? हर चॉइस लॻंदो। इहा असांजी ग़लती आहे, इहा असां तलाश कईसीं, इहो असांजो सही जवाबु आहे। ओके, क्लियर, सम्झ में आयो। जेकॾहिं सम्झ में न अचे तव्हां जेको आहे कमेंट्स में मूंखे मैसेज करे सघो था, या जेको आहे पर्सनल नंबर ते मैसेज करे सघो था। का बि ॻाल्हि सम्झ में न अचे ऐं तव्हांखे उहा वरी अलॻि सां सम्झाए सघंदो। उन खां पोइ नंबर 6 आहे द स्टेटमेंट विल बी स्पोकन जस्ट वन टाइम, therefore you must listen very careful in order to understand what the speaker has said।
तव्हांखे हिन में किथे भला एतिरा जुमिला पाण पढ़ियासीं त हिन में किथे का तव्हांखे मिस्टेक ॾिसण में अचे पई? हाँ, पहिरीं त पाण हीअ मिस्टेक न विल बी स्पोकन न असां हिते का ग़लती कोन्हे। देयर फोर यू मस्ट लिसन वेरी केयरफुल। हाणे ॾिसो हिते वेरी केयरफुल लॻो पियो आहे, हमेशह वेरी केयरफुल कोन हूंदो, अक्सर करे हिन सां गॾु वेरी केयरफुली लॻंदो आहे। छा लॻंदो आहे? केयरफुली। त असांजी जेका मिस्टेक आहे उहा हिन में आहे। त असां इहा मिस्टेक सर्च कईसीं त असांजो सही जवाबु जेको थींदो उहो थींदो वेरी केयरफुली। त केयरफुली थींदो, केयरफुल कोन थींदो, त असांजो सही जवाबु जेको आहे बी आहे। ठीकु आहे, उमेदु आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। ओके, अल्लाह हाफ़िज़, पंहिंजो ख़्यालु रखिजो ऐं मुंहिंजी वीडियोज़ खे लाइक करियो ऐं कमेंट्स कयो त जीअं आउं तव्हां लाइ अहिड़ियूं वीडियोज़ ॿियूं बि रखंदो अचां। जेका वीडियो सभिनी खां वधीक वीडियो ते कमेंट्स हूंदा ऐं उन हिसाब सां उहा वीडियोज़ वधि खां वधि रखंदुसि, कोशिशि कंदा उन वीडियो खे ठाहिण लाइ। तंहिं करे मुंहिंजी वीडियो खे लाइक कंदा रहो, कमेंट्स कंदा रहो ऐं पंहिंजो ख़्यालु रखियो ऐं महिनत कंदा रहो। अल्लाह साईं तव्हांखे ज़रूरु कामयाबु कंदो। टेक केयर, अल्लाह हाफ़िज़।